सदस्यतय्गु संयुक्त स्वामित्व, सहअस्तित्व, समान कार्य नापनापं सकलें छदँय् छप्पँ जुयाः थःपिनिगु आर्थिक, सामाजिक व मेमेगु थीथी आवश्यकता, रुचि एवं आकांक्षा पूर्ति यायेया निंतिं स्वैच्छिक रूपय् छगू निश्चित थासय् च्वनाः सदस्यतय्गु हितया निंतिं आर्थिक कारोबार यायेत स्थापना यानातःगु छगू संस्था हे सहकारी संस्था खः। ज्वजलपा, छिगु नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः ल्यया म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। आर्थिक, न्यायिक, सामाजिक व शैक्षिक उद्देश्य हे हरेक सहकारी संस्थाया उद्देश्य खः। छगू संस्थां थःपिनि सदस्यतय्गु हक हितया निंतिं कल्याण कार्य ज्या याना वयाच्वनी। थज्याःगु सहकारी संस्थात देय्‌न्यंकं हे थीथी त्वालय् स्थापना जुयाच्वंगु दुसां स्वनिगःया यल नंभाः त्वालय् निस्वानातःगु पद्मावती बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड छगू पूर्ण रूपं सफल व धिसिलाःगु संस्थाया रूपय् धस्वानाच्वंगु दु। थःपिनि सदस्यतय्गु हक हितया निंतिं न्ह्याबलें हे अग्रसर जुयाच्वंगु थ्व संस्था 2050 साल मंसिर 27 गते निस्वंगु खः। इलय् ब्यलय् थीथी ज्याझ्वःत याना वयाच्वंगु थुगु संस्थां वंगु शुक्रबाः व शनिबाः निन्हु यंकं पद्मावती एक्सपो 2080 ज्याझ्वः याःगु खः। स्वयादिसँ थ्व हे विषयलय् छगू रिपोर्ट। सहकारी धायेवं हे सहकार्य, सहअस्तित्व, समान कार्य नाप सकलें छदँय् छप्पँ जुयाः थःपिनिगु आर्थिक स्तर, इच्छा, रुचि व आवश्यकता दुपिं छगू निश्चित थासय् च्वनाः सकसियां हितया निंतिं आर्थिक कारोबार यायेत स्थापना यानातःगु छगू संस्था खः। थज्याःगु संस्थाय् थुकिया दुजःत सकसियां छगू साझा हे उद्देश्य ज्वनाः थः व थःगु त्वालय् अथवा समाजय् दुने बसोबास यानाच्वंपिं सकसिगु आर्थिक उन्नतिया निंतिं निम्ह व निम्ह स्वयाः नं अप्वः व्यक्तित जानाः थःपिनिगु आम्दानीया छुं अंश नियमित रूपं बचत यायेगु व थथे बचत जूगु रकम संस्थाया दुजःतय्गु आवश्यकताया इलय् छुं नं कथंया आयमूलक ज्या यायेया निंतिं ऋण प्रदान यायेगु हे सहकारी खः। सहकारीया उद्देश्य धइगु हे थुकिया सदस्यत सकलें मुनाः सहकारीया सिद्धान्त, मूल्य मान्यताया आधारं ज्या यायेगु लकसा दय्काः थवंथवय् ग्वाहालि यायेगु भावना वृद्धि यायेगु व समाजया गरिबी निवारण यानाः इमिगु जीवनस्तर थकायेगु व सामाजिक न्याय बीगु हे खः। सहकारीया उद्देश्ययात थीथी कथं ब्वथलातःगु दु। गथे कि न्यायिक उद्देश्य, आर्थिक उद्देश्य, सामाजिक उद्देश्य व शैक्षिक उद्देश्य आदि। सदस्यतय्त थीथी आयमूलक, सीपमूलक व उत्पादनशील लजगाः सञ्चालन यानाः रोजगारी बीगु अवसर चूलाकाः इमिगु आर्थिक विकास यायेगु नं सहकारीया छगू मुख्यगु उद्देश्य खः। थज्याःगु सहकारी संस्थात देय् न्यंक हे थीथी त्वालय् स्थापना जुयाच्वंगु खने दुसां स्वनिगःया यल नःबाः त्वालय् स्थापना यानातःगु पद्मावती बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड छगू पूर्ण रूपं सफल व थिसिलाःगु संस्थाया रूपय् धस्वानाच्वंगु दु। थ्व संस्था थौं सकसिगु दथुइ छगू बांलाःगु उदाहरण जुयाच्वंगु खने दु। छगू सहकारी संस्थाया सफलताया ल्यूने उगु संस्थाया सकल दुजःपिनिगु ल्हाः उतिकं हे दइ। थज्याःगु सहकारी संस्थात देय् न्यंक हे थीथी त्वालय् स्थापना जुयाच्वंगु खने दुसां ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 20 नःबाः त्वालय् स्थापना यानातःगु पद्मावती बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड छगू पूर्ण रूपं सफल व धिसिलाःगु संस्थाया रूपय् धस्वानाच्वंगु दु। थ्व संस्था थौं सकसिगु दथुइ छगू बांलाःगु उदाहरण जुयाच्वंगु खने दु। छगू सहकारी संस्थाया सफलताया ल्यूने उगु संस्थाया सकल दुजःपिनिगु ल्हाः उतिकं हे दइ। सदस्य सकसिगु सकारात्मक सोच, ग्वाहालि व बांलाःगु नीतिनियमयात छ्यलाः हे छगू संस्था बांलाइ। एकको लागि सबै, सबैको लागि एक धइगु नारा ज्वनाः न्ह्याःवनाच्वंगु पद्मावती बचत छगू जीवन दर्शन कथं निस्वनातःगु खः। अनेक सार सिद्धान्त ज्वनाः न्ह्याःवनाच्वंगु थुगु संस्था सुथांलाक्क न्ह्यानाच्वंगु विभिन्न कारणत दु। छगू सहकारी संस्था बांलाक्क न्ह्याकेया निंतिं सदस्यतय्के पारदर्शिता व इमानदारिता दयेमाः धाइ। विक्रम सम्वत 2050 साल मंसिर 27 गते निस्वंगु थुगु पद्मावती बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड दुने लगभग 8500 सदस्यत दुथ्यानाच्वंगु दु। न्यागू क्षेत्रयात ध्यानय् तयाः थुगु संस्था थौंकन्हय् बांलाक्क सञ्चालनय् वयाच्वंगु दु। थुगु संस्थां इलय् ब्यलय् बांबांलाःगु ज्याझ्वःत यानाः सदस्यतय्त ग्वाहालि याना वयाच्वंगु दु। विशेष यानाः वृद्ध वृद्धापिनिगु सम्मान ज्याझ्वः, महिलातय्गु निंतिं उद्यम सञ्चालन यायेगु ज्याझ्वः, महिलात नं समाजय् न्ह्याःवनेमाः धइगु बिचाः तयाः ज्या यानावःगु खने दु। अथे हे युवा वर्गतय्त सहकारी शिक्षाया माध्यमं समाजय् योग्य यायेगु ज्याझ्वःत नं याना वयाच्वंगु दु। पद्मावती बचत तथा ऋण सहकारी संस्था थुकी आबद्ध सदस्यतय्गु निंतिं नियमित बचत याकेगु व सहज रूपं ऋण उपलब्ध यानाः सेवा बियावःगु खने दु। थुगु संस्थां नियमित रूपं प्यंगू ज्याझ्वःत याना वयाच्वंगु खने दु। दैनिक प्रशासन सञ्चालन यानाः सदस्यतय्गु आय बचत याना वयाच्वंगु दुसा इलय् ब्यलय् थीथी तालिम, विभिन्न सहकारी शिक्षाया विषयलय् सदस्यतय्त जानकारी बियावःगु दु। सहकारीया सामाजिक दायित्व अनुसारं इलय् ब्यलय् धर्मदेशना, वृद्ध समिति आदि ज्याझ्वःत यानावःगु खने दु। आःतक पद्मावती सहकारी संस्थां थःगु नियमित रूपमा प्यंगू ज्या, छगू चाहिँ दैनिक प्रशासन सञ्चालन यानाः थः सदस्यपिन्त चाहिँ थःगु चाहिँ कालबिल, दैनिक चाहिँ बचत, ऋण, कारोबार चाहिँ व याना वयाच्वंगु दुसा, दोस्रो खँ इलय् ब्यलय् चाहिँ तालिम, विभिन्न सहकारी शिक्षा सदस्यपिन्त चाहिँ जानकारी बिया वयाच्वंगु दु। तेस्रो खँ सहकारी सामाजिक दायित्व अनुसार चाहिँ इलय् ब्यलय् वृद्ध समिति हरेक 1 गते वृद्ध समितित चाहिँ धर्मदेशना प्रदेश थ्व प्रवचन ज्याझ्वःसा विभिन्न तीर्थाटन यायेगु वृद्धपिनिगु लागि चाहिँ ज्याझ्वः दुसा अन्य महिलापिनिगु लागि नियमित ज्या, स्वास्थ्य केन्द्रया नियमित चाहिँ सेवा, पद्मावती स्वास्थ्य केन्द्र, अले हरेक वर्ष चाहिँ ब्लड डोनेसन कार्यक्रम, थुकथं चाहिँ युवापिन्त छगू चाहिँ सशक्तिकरण तालिमया व्यवस्था, थुकथंया थ्व चाहिँ मूल खःसा छगू दकलय् चाहिँ महत्त्वपूर्ण ज्या छु धाःसा बचत तथा ऋणया माध्यमं थ्व संस्थां थःगु चाहिँ सदस्यपिन्त चाहिँ नियमित बचत यायेगु बानी व हरेक महिना व सदस्यपिनिगु मार्फतं चाहिँ थःगु नियमित बचत यानाच्वंगु दइ। र व थें तुं चाहिँ प्रत्येक सदस्यपिनिगु आवश्यकता, वया चाहिँ रोजगार विकासया लागि दैनिक चाहिँ रोजगारया लागि, वया चाहिँ व्यवसाय प्रवर्धनया लागि ऋणया व्यवस्था वं यानाच्वंगु दइ। थ्व मूल प्यंगू खँ, बचत तथा ऋण, सामाजिक ज्या, सहकारी शिक्षा एवं थ्व चाहिँ संस्थागत विकासया लागि ज्या यानाच्वंगु दु। अथे हे पद्मावती स्वास्थ्य केन्द्र नं सञ्चालनय् हयाच्वंगु दु। दँय्‌दसं रक्तदान ज्याझ्वः नं याना वयाच्वंगु दु। सम्झना ल्याबोरेटरी क्लिनिक नाप संयुक्त रूपमा छगू जिमिसं एमओयु यानागु दु। थुकिं छगू चाहिँ आः चाहिँ नियमित रूपमा सम्झना ल्याब पूर्णचण्डी व पद्मावती संस्थाया बिचय् नियमित चाहिँ थ्व ल्याब टेस्ट यायेगु, विभिन्न सुगर, ब्लड चाहिँ विभिन्न चाहिँ थ्व टेस्ट यायेगु जुइ। थ्व टेस्टय् चाहिँ करिब करिब कम से कम 25% छुट चाहिँ थ्व संस्था सदस्यपिन्त चाहिँ उपलब्ध यायेगु धइगु जिमिसं एमओयु यानागु दु। उलि जक मखु, युवा वर्गतय्‌त थीथी तालिमया ज्याझ्वः नं याना वःगु दु। विशेष यानाः थुगु संस्थां सदस्यतय्‌त वःगु समस्याया समाधान यायेगु नापं रोजगार व व्यवसायया निंतिं ऋण उपलब्ध याना वःगु खने दु। वंगु जेठ शुक्रबाः व शनिबाः निन्हु जूगु पद्मावती एक्सपो 2080 या मूल उद्देश्य धइगु हे महिलातय्‌गु सशक्तिकरण, उद्यमशीलता व महिलातय्‌सं उत्पादन याःगु थीथी वस्तु अथवा सामग्रीतय्‌त थन बजारीकरण यानाः महिलातय्‌गु निंतिं छगू बांलाःगु अवसर चूलाकेगु कथं खः। थ्व एक्सपों चाहिँ महिलापिनि सशक्तिकरण, उद्यमशीलताया लागि र विभिन्न उत्पादनत चाहिँ थन बजारीकरण यायेगु, उइत छगू प्लेटफर्म बीगु लागि पद्मावती ब्रान्डिङ यानाः चाहिँ थुगु चाहिँ प्लेटफर्म दय्‌काच्वंगु दु। उकिया थ्व 2 दिने एक्सपो पद्मावती महिला अगुवाइलि व्यवस्थापनय् न्ह्याकाच्वनागु खः। थ्व एक्सपो एज ए नां थ्व एक्सपोया लेभल धइगु हे एकदम कन्टिन्युटी यायेगु खः। एक्सपो लङ टर्म थें जुयाच्वनी। उकिया लागि थ्व 2 दिनया चाहिँ छगू ब्रान्डिङ जक खः, तर हरेक दिन उकिया लागि म्हिगः तिनि पद्मावती संस्थां चाहिँ पद्मावती उद्यमशील महिला समूह धकाः चाहिँ गठन यानालि चाहिँ छगू बिक्री कक्ष समेत नं सञ्चालनय् वये धुंकूगु दु। गुकिं यानाः उद्यमशील महिलात अझ नं अग्रसर जुइ फइगु खने दु। नापं थुलि बांलाःगु ज्याझ्वःत लिपा नं याना वनेत हौसला नं प्राप्त जुइ धइगु भलसा दु। वय्‌कः हनेबहःम्ह अध्यक्ष नेमवीर शाक्यजुं थुगु एक्सपो यानागुया मू उद्देश्यया विषयलय् अथे हे बांलाःगु बिचाः प्वंकादीगु दु। थ्व पद्मावती संस्था 2050 साल मंसिर 27 गते निस्वंगु। थ्व संस्था चाहिँ सुरुवातय् 25 वां सुरु जूपति थौंकन्हय् चाहिँ थ्यंमथ्यं 2800 सदस्यपिं चाहिँ थुके चाहिँ आबद्ध जुयाच्वन। वय्‌कः महिलातय्‌गु हितया निंतिं न्ह्याबलें हे अग्रसर जुयाः इमित न्ह्याः वनेगु लँपु क्यना बिज्याइम्ह खः धकाः थुइके फइ। पद्मावती बचत तथा ऋण सहकारी संस्था मूलतः थ्व चाहिँ थ्व समुदाय आधारित एकदम मेम्बर्स बेसया बढी सदस्यतय्‌गु चाहिँ आधारय् चाहिँ चले जुयाच्वंगु संस्था खः। मूलतः थुके न्यागू सेक्टरत चाहिँ ध्यान बियाः थ्व संस्थां सेवा ज्या यानाच्वंगु दइ। एकदम नेतृत्व विकास यायेगु ज्या, शिक्षाया, सहकारी शिक्षाया माध्यमं चाहिँ सहकारी सञ्चालन यायेगु ज्या, अले सहकारी व्यवस्थापन, अनं वयाः चाहिँ सहकारी आर्थिक सहभागिता, अले चाहिँ थ्व सहकारी व्यवस्थापन, थुगु न्यागू सेक्टर चाहिँ थः सदस्यपिन्त वं चाहिँ परिचालन यानाच्वंगु दु। उकिं यानाः चाहिँ थुके चाहिँ विशेष यानाः वृद्ध वृद्धापिनिगु लागि सम्मान ज्याझ्वः, महिलापिनिगु सशक्तिकरण, गु चाहिँ महिलापिन्त चाहिँ छगू उद्यमशीलताया विकास, अले महिलापिन्त चाहिँ समाजय् अगुवा जुइगु थज्याःगु ज्या यानाच्वंगु दुसा युवापिन्त थुगु चाहिँ सहकारी शिक्षाया माध्यमं समाजय् चाहिँ उइत छगू योग्यता चाहिँ कथं चाहिँ न्ह्याकेगुली थ्व चाहिँ आःतक ज्या याना वयाच्वंगु मध्ये मूलतः ला बचत तथा ऋण, नियमित बचत यायेगु बानी, नियमित बचत यानाः चाहिँ थःगु भविष्यया लागि जोड यायेगु, अले चाहिँ थःगु उद्योग व्यवसाय, विभिन्न रोजगारया लागि ऋण उपलब्ध यानाबीगु, थ्व मूल चाहिँ शिक्षा चाहिँ सेवा चाहिँ थ्व हे खः। वय्‌कलं पद्मावती बचत संस्थाया सदस्यत जक मखु कि मेमेगु संस्थाया महिलातय्‌गु निंतिं नं बजार व्यवस्थापनया लँपु चाय्‌केत अवसर चूलाका ब्यूगु खने दु। स्थानीय उत्पादन खः, व उत्पादनत चाहिँ आः पद्मावती खरिद याये फत। थ्व पद्मावती उद्यमशील महिला समूहं थ्व उत्पादनपिं, स्थानीय उत्पादनपिं नाप छलफल यानाः इमिगु उत्पादनत चाहिँ खरिद यानाः थःम्हस्यां बजारीकरण यानावनी जुइ। थ्व चाहिँ कन्हय् नं निसें जिमिसं चाहिँ थ्व चाहिँ ज्या न्ह्याका यंकेगु बिक्री कक्षपाखें। थ्व मुख्य जिमिगु चाहिँ उद्देश्य थः हे सदस्यतय्‌गु लागि व अन्य सहकारी संस्थापिं सदस्यपिन्त थ्व उपलब्ध जुइ। थ्व सिर्फ पद्मावती सहकारी संस्थाया सदस्य मखु, मेमेपिं सहकारी कर्मीतय्‌त नं थ्व चाहिँ बजारीकरण याः वनेगु ज्या थ्व योजना दु। न्ह्यागु थीथी क्षेत्रयात ध्यानय् तयाः सञ्चालनय् वयाच्वंगु थुगु संस्थां विशेष यानाः महिलातय्त अति हे बांलाःगु अवसर चूलाका वयाच्वंगु दु। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ, उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् एकको लागि सबै, सबैको लागि एक धइगु नारा ज्वनाः न्ह्याः वनाच्वंगु पद्मावती सहकारी संस्थाया मू उद्देश्य व एक्सपोया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट। थुगु एक्सपोय् जम्मा यानाः 21गू स्टलत झीसं खंके फइ। थौंया चाहिँ थ्व एक्सपोलय् करिब 21 वटा स्टल दु। थुके ब्याङ्किङ सेक्टरपिं निसें कयाः कर्पोरेट हाउसत, विभिन्न बिमा क्षेत्र, अले चाहिँ थ्व विशेष यानाः चाहिँ अल्प स्थानीय उत्पादन, पद्मावती सदस्यपिनिगु उत्पादन, स्कुल चाहिँ सञ्चालन यानाच्वंपिं, थ्व दक्वसिबय् यानाः चाहिँ 21 वटा स्टल दु जुल। मुक्कं चाहिँ थुके विभिन्न किसिमं अले पिने खाजा स्टल, निःशुल्क क्लोथ एक्सचेन्ज धयागु चाहिँ छु धाःसा हरेकसिनं थःत चाहिँ थःके दु स्टक वसःत छेँय् थन्के यानाः तयेगु स्वयाः थ्व वसःयात एक्सचेन्ज यायेगु प्रोग्राम दु। गुके यानाः चाहिँ प्रत्येक छम्हय्सिनं मेम्हय्सिके थ्व चाहिँ एक्सचेन्ज याये फु र थःके जौं थन हयाः चाहिँ व मेपिन्त ज्यालगे जुइ फु धयागु खँ। थुइकाः चाहिँ थ्व बडा इन्ट्रेस्टिङ दु। थुके यानाः चाहिँ छगू वसः बजारं याये म्ह चाःगु धइगु नं व बचत हे खः। गथे कि फेल्ट प्रोडक्ट, झोल साबुन सरफ, सिकाली बहुउद्देश्य संस्थाया चिकं, अन्तर सहकारी सुरक्षा कोष, ख्वाःपाः पेन्टिङ, पद्मावती उद्यमशील महिला, सूर्यज्योति बिमा कम्पनी लिमिटेड, पद्मावती महिला समूहया खाद्यान्न पसः व मेमेगु स्टलत नं थन खंके फइ। झीसं चाहिँ पद्मावती सहकारी संस्था चाहिँ थ्व सहकारी संस्था खः चाहिँ, उके चाहिँ 52% भन्दा ग्वसाः नं अप्वः चाहिँ सदस्य, महिला सदस्य दुगु सहकारी संस्था खः। अले थ्व सहकारी संस्था चाहिँ महिलातय्त चाहिँ एकदमै उच्च स्थान बियादीगु सहकारी संस्था खः। थुके चाहिँ जस्तै स्वास्थ्य केन्द्रया एक्जाम्पल कायेगु खःसा स्वास्थ्य केन्द्र नं 25 वर्ष तक झीसं निरन्तर रूपमा चाहिँ महिलाया सदस्यताय् व्यवस्थापनय् झीसं चाहिँ स्वास्थ्य केन्द्र सञ्चालन यानाः तर उके नापनापं चाहिँ आः चाहिँ थ्व चाहिँ न्हूगु किसिमं चाहिँ महिलातय्त चाहिँ उत्थान यायेमाः धइगु किसिमं चाहिँ झीसं थ्व महिला, उद्यमशील महिला धयाः 25 जनाया पति छगू इन्टायर टिम नं छगू गठन यानाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व महिलातय्गु पति प्रडक्टतय्गु पति बजारीकरणया लागि चाहिँ जिमिसं चिचाधंगु पति पसः, बिक्री कक्ष धयाः नं सञ्चालन यानाः मतलब अले व बिक्री कक्षले चाहिँ झीसं चाहिँ अलमोस्ट चाहिँ झीगु पति महिलातय्गु प्रडक्ट हे झीसं चाहिँ तयादीगु जुल। अले उकिया लागि चाहिँ आः थ्व चाहिँ बिक्री कक्षले जक चाहिँ सीमित मजुइमा, धयाः चाहिँ झीसं थ्व एक्सपोया चाहिँ मूल उद्देश्य धयाः चाहिँ महिलातय्सं उत्पादन याइपट्टि सामानयापट्टि चाहिँ बजारीकरण चाहिँ व स्वयां अप्वः अप्वः जुइमा धइगु किसिमं चाहिँ झीसं थें थ्व मूल उद्देश्य तयाः एक्सपो चाहिँ झीसं आयोजना यानागु खः। अथे हे सम्झना ल्याब पूर्णचण्डी व पद्मावती सहकारी संस्थाया दथुइ सम्झौता यानाः 25 प्रतिशत तकया छुट थनया सदस्यतय्त बीगु जानकारी नं वय्कः अध्यक्षजुं बियादिल। थथे निन्हु जूगु एक्सपोया झ्वलय् नहबाहया प्राङ्गणय् हनेबहःपिं कलाकारतय्गु पाखें सांगीतिक प्रस्तुति नं जूगु खः। छगू सहकारी पूर्ण रूपं बांलाका यंकेया निंतिं अनया सदस्यतय्गु आपसी समझदारी, सक्रियता, लगनशीलता, मेहनत व सदस्यतय्गु ग्वाहालि अति हे महत्त्वपूर्ण जुइ। आर्थिक अवस्था चाहिँ झीसं चाहिँ झीपट्टि सम्बन्ध दुपट्टि सहकारी संस्था नाप चाहिँ झीपट्टि मेपिं सदस्यपिंके चाहिँ झीसं चाहिँ आर्थिकया लागि चाहिँ झीसं जुन आह्वान यानागु खः, तर झीसं गुलि आह्वान यानागु खः, व स्वयां नं अप्वः झीत सहयोग यानाच्वंगु दु। उकिया मार्फत हे उकिपट्टि चाहिँ जुन झीत विश्वास याःगु खः, उ विश्वास हे झीसं चाहिँ थौं निन्हु तक चाहिँ झीसं एक्सपो याये चाहिँ सफल जूगु खः। पद्मावती बचत तथा ऋण सहकारी संस्थाया सदस्यतय्गु सक्रियता, उत्पादन व तःधंगु ग्वाहालिया कारणं हे थुगु एक्सपो सुथांलाक न्ह्याके फुगु खँ वय्कलं कनादिल। थौंकन्हय् सहकारीया ख्यलय् यक्व हे समस्यात वयाच्वंगु खने दु। उकिं थःपिनि मेहनतया आय सही सहकारी मार्फत बचत यायेमाःगु जरुरी दु। राज्य व वित्तीय संस्थां बी मफुगु सेवा थुगु सहकारीपाखें बियावःगु खने दु। थौंकन्हय्या अवस्थाय् जनहित नाप लोकहितया निंतिं सहकारीया आवश्यकता यक्व हे दु धाइ। संस्थाया संस्थागत विकास व लोकहितकारीया निंतिं सहकारी जुइमाः धाइसा व्यवसाय विकासया निंतिं सहकारी नाप आबद्ध जुइमाः धइगु नारा ज्वनाः थ्व एक्सपो न्ह्याःगु खः धइगु वय्कलं जानकारी बियादिल। एक्सपोया झ्वलय् धार्मिक संस्कृतियात जगेर्ना यायेगु कथं ज्ञानमाला भजन नाप मृदंगा भजन नं प्रस्तुत याःगु खः। थुगु संस्थां महिलातय्त अति हे उच्च स्थान बियातःगु दु। महिला समूहत यक्व हे उपलब्धि जुइ, छाय्धाःसा थन विभिन्न किसिमया सामान चाहिँ झीसं चाहिँ थन खनेदयाच्वंगु दु। मला, अले थ्व एक्सपो नाप एक्सपो धुंकाः थ्व निन्हु जक एक्सपो जुइगु खः। थ्व निन्हु लिपा चाहिँ झीगु समूह चाहिँ एकदमै बांलाना वनीगु जुयाः चाहिँ झीगु पनि जुन बिक्री कक्ष दु, व बिक्री कक्षसं चाहिँ झीसं यक्व बिक्री याये खनी, उत्पादनत यक्व झीसं चाहिँ अन प्रडक्टत झीसं तये फइ, इमिगु हे महिला प्रडक्टत लिसे चाहिँ झीथाय् स्वापू तयाः झीसं चाहिँ बिक्री वितरण याये फइ, एकदमै उपलब्धि जुइ। उकिं थुके महिलात हे जानाः स्वास्थ्य संस्था नापनापं महिलातय्गु उत्थानया निंतिं उद्यमशील महिलातय्गु समूह गठन यानातःगु दु। वय्कःपिं सकलें छथाय् छप्पँ जुयाः थःपिनिगु उत्पादनया बजारीकरणया निंतिं बिक्री कक्ष नं निस्वनातःगु दु। थन जूगु एक्सपो 2080 या ज्याझ्वलय् महिलातय्गु उत्पादनयात बजार व्यवस्थापन यायेगु मू उद्देश्य ज्वनातःगु खने दु। पद्मावती नाप स्वापू दुगु सदस्यतय्गु ग्वाहालिया कारणं हे थुलि तःधंगु एक्सपोया आयोजना नं थन जूगु खः। थन पद्मावती सहकारीया महिला सदस्यतय्गु स्टलत नापनापं मेमेगु थीथी सहकारीया सदस्यतय्गु नं स्टलत खंके फइ। गुकिं यानाः मेमेगु सहकारीया बजार व्यवस्थापन नं बांलाना वनी धइगु खँ वय्कः पद्मावती सहकारी संस्थाया सञ्चालक एवं एक्सपो 2080 या संयोजक रमिता महर्जनजुं धयादिल। झीसं महिलातय् उत्पादित नं यक्व दु थन, तर प्राथमिकता चाहिँ सहकारी महिला झी, मेगु सहकारी महिलापिन्त नं झीसं प्राथमिकता ब्यूगु दु। छाय्धाःसा इपिंलिसें नं अन्तर चाहिँ छगू सम्बन्ध दय्का वंसा अझ नं व्यवसायीकरण चाहिँ झीसं याना फइ, याना वने फइ धइगु किसिमं चाहिँ झीसं मेपिन्त नं झीसं इन्भिटेसन ब्यूगु जुल। इन्भिटेसन अनुसार चाहिँ थन यक्व सहभागिता खने दु। आशा दु, दक्व स्टलय् च्वंपिं महिलातय् प्रडक्टपिंलिसें नं छगू सम्बन्ध चाहिँ बांलाना वनी, व नाप नाप चाहिँ इमिगु व्यवसायीकरण नं बांलाइ धइगु किसिमं चाहिँ झीसं सोचे यानाच्वनागु दु। थुगु एक्सपो याःगुया माध्यमं थुगु संस्थाया महिलातय्गु बजार व्यवस्थापन अझ नं बांलाइ धइगु भलसा नं दुसा बिक्री जूगु उत्पादनया पाखें महिलातय्त यक्व हे उपलब्धि जुइ। थुकिं यानाः आर्थिक स्तर नं वृद्धि जुइगु खने दु। उद्यमशील महिला समूहपाखें मेमेगु नं यक्व तालिमत नं काये धुंकूगु दु। उत्साह, आँट तयाः ज्या यानावन धाःसा अवश्य नं सफल जुइ धइगु बिचाः वय्कलं प्वंकादिल। 25म्हय्सिगु उद्यमशील महिलातय्गु पुचः गठन जुयाच्वंगु दुगु खःसां थुगु ज्याझ्वलय् धाःसा सहकारी दुथ्यानाच्वंपिं 70 म्ह स्वयां अप्वः महिलातय्सं थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाच्वंगु खः। थ्व स्वयां न्हापा नं थज्याःगु एक्सपो थन जुइ धुंकूगु दु। न्हापा जुयावने धुंकूगु एक्सपो व आः जूगु एक्सपोया दथुइ यक्व हे अन्तर खने दु। थ्व एकदम चाहिँ आः समसामयिक विषय खः। थौंकन्हय् यो चाहिँ गु सिनारियोलि चाहिँ गु सहकारीतय् विषय वयाच्वंगु समस्या धकाः गु चाहिँ थुइका कयाच्वंगु दु। थ्व वास्तवय् बडा चिन्ताया विषय खः। झीसं बारम्बार धयाच्वनागु खँ खः कि छुं नं चिज गथे मित चाहिँ पुइगु सीकाः चाहिँ मि थ्यू वन धकाः धाःसा व मि चाहिँ वयात भस्म याइ धाये थें तुं व हे मित झीसं एनर्जी रूपय् काये फत धकाः धाःसा व मिं हे झीत एनर्जी बी। सहकारी धइगु आफैया छगू चाहिँ अटोनोमस स्वायत्त दुगुपति संस्था जूगु कारणं यानाः थ्व संस्थायात बचय् यायेत सदस्यतय् हे सक्रियता जुइमाः, सदस्यतय् हे सहभागीमूलक कार्यक्रम जुइमाः, सदस्यतय् हे सहयोगं जक संस्था चाहिँ बचय् जुइ, संस्था चाहिँ सुरक्षित जू धइगु खँ चाहिँ पद्मावती थौंया थ्व कार्यक्रम व सदस्यतय् सहभागिता, सदस्यपिनिगु हे चाहिँ छगू उत्पादन, सदस्यपिनिगु हे छगू बजार, सदस्यपिनिगु हे छगू चाहिँ छगू तःधंगु सक्रियता थ्व ज्याझ्वः न्ह्याके खंगु, थ्व हे छगू सहकारी सुरक्षित खःसा थौंकन्हय् गु चाहिँ संस्थाया समस्या वयाच्वंगु धइगु हे थःगु कार्यक्षेत्रं पिने वंपिं सदस्य नाप चाहिँ अलग जुइपिं, सदस्यतय् नाप चाहिँ तापाःपिं धाये नु ले। थुकथं यो चाहिँ छगू छु धकाः धाःसा व्यवसाय रूपय् जक कयाच्वंपिं सहकारीतय्त समस्या वयाच्वंगु खः। र थुकथं यो गलत लगानी, गलत चाहिँ व्यवहार, गलत ज्याखँ यानाः चाहिँ सहकारी बदनाम यायेगु जूवनाच्वंगु दु। थुकिं जिं सम्पूर्ण पद्मावती गथे सदस्यपिं सुरक्षित दु, पद्मावतीमि सदस्य चाहिँ बचत एकदम सुरक्षित दु धाये थें तुं सम्पूर्ण कम्युनिटी बेस समुदाय आधारय् चले जूगु संस्थात दक्व सुरक्षित खः। उकिं चाहिँ विभिन्न सेक्टरय् ज्या यानाच्वंगु सहकारीत दु। अय्‌जुयाः सम्पूर्ण जिं थन स्वकुमि भाजु मय्‌जुपिं सकसितं नं छिगु चाहिँ थ्व लोकप्रिय टेलिभिजन मार्फत, थ्व च्यानल मार्फत चाहिँ जिगु विनम्र अनुरोध दु। थःगु हिचःति हाय्‌कातःगु थःगु कमाइ, थःगु चाहिँ अंश, थःगु चाहिँ अमूल्य बचत ध्यबात सही सहकारी मार्फत चाहिँ बचत यानादिसँ, सही सहकारी सम्पर्क तयाबिज्याहुँ, तयादिसँ। थ्व सहकारीपाखें छिकपिन्त तःधंगु चाहिँ छगू चाहिँ सहयोग जुयाच्वंगु दु। गथे चाहिँ राज्य व चाहिँ वित्तीय संस्थां बी मफु चाहिँ छगू सेवा सहकारी यानाच्वंगु दइ। सुं नं व्यक्तिगत चाहिँ थःगु व्यवसाय उठान यायेत लागि सहकारी यानाच्वंगु दइसा सहकारी बीगु सामाजिक शिक्षा थ्व चाहिँ गु चाहिँ समाज परिवर्तनया ज्याय् गु सहकारी भूमिका म्हिताच्वंगु दइ। व चाहिँ मेपिन्सं राज्यं याये फयाच्वंगु मरु। थ्व हिसाबं चाहिँ सहकारी आवश्यक दु। अकिं जनजीवनया लागि सहकारी, प्रत्येक लोकहितकारीया लागि सहकारी, संस्थागत विकासया लागि, लोकहितकारीया लागि सहकारी जुइमाःसा व्यवसाय विकासया लागि सहकारी नाप आबद्ध। यो चाहिँ नारा नाप थ्व एक्सपो न्ह्यानाच्वंगु दु। थुकिं चाहिँ जिमित आशा दु, भरोसा दु। सकल चाहिँ झीगु चाहिँ सदस्य महानुभावपिं, नगरवासीपिं, सम्पूर्ण स्वकुमि दाजुकिजापिं भाजुपिन्त सही सहकारी पहिचान यायेगुलिइ चाहिँ तिबः जुइ धइगु नं जिमिगु चाहिँ थुकिया उद्देश्य खः। छिसं स्वयादिल, महिलातय्गु सशक्तिकरण, उद्यमशीलता व महिलातय्सं उत्पादन याःगु थीथी वस्तुतय्गु बजारीकरण यायेगु मू आजु तयाः याःगु पद्मावती एक्सपो 2080 या विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छित गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ताः इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्सिया 2 ताः इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्सिया 10 ताः इलय् छिगु नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानलया एप प्ले स्टोर व एप स्टोरय् वनाः डाउनलोड यानाः स्वयादिसँ। नापनापं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्यात सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि अनुषा नं बाये त्यना। छिगु नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।